घोटकी मां अवां खे ख़बर ॾींदा हलूं त घोटकी JUI जे अॻुवाण मौलाना मोहम्मद इसहाक लिगारी, मौलाना मोहम्मद कासिम खावड़, मौलाना सुराज अहमद चन्ना, मौलाना गुलाम रसूल कलोड़ो गॾिजी प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त मकानी चूंड जी पोलिंग स्टेशन ते वोटनि जो अमल न थियण खां पहिरीं ही हुकूमती धुर पारां धांधली जी शुरूआत कई वई आहे। पीपल्स पार्टी जा वज़ीर बि MNA पंहिंजे उम्मीदवार जी चूंड मुहिम हलाए रहिया आहिनि, रैली जी अॻुवाणी करे रहिया आहिनि। रैली में सरकारी गाॾियुनि जो इस्तेमाल करे इलेक्शन कमीशन जी कानून जी भञकड़ी करे रहिया आहिनि, पर हिननि खिलाफ़ को बि कार्रवाई करण लाइ तयार न आहे। हिननि इल्ज़ाम हयो आहे त मीरपुर माथेलो म्युनिसिपल कमेटी जे PP जे उम्मीदवार शहबाज खान लुंड जी इलेक्शन मुहिम में माड़ी पेट्रोल पंप जूं गाॾियूं सरेआम इस्तेमाल थी रहियूं आहिनि। असां इलेक्शन कमीशन खे लिखत में दरख़्वास्तूं ॾिनियूं आहिनि, पर हिननि खिलाफ़ कार्रवाई नथी कई वञे। हिननि चयो त 26 तारीख़ ते हुकूमती धुर पारां धांधली जूं तयारियूं कयूं वयूं आहिनि। इलेक्शन कमीशन खे घुर्जे त साफ़ शफ़ाफ इलेक्शन कराई वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।